केहू देखे मत न तो तो मैं ये बवाले चीज- हो जाई। ये बताई ना हमके कहाँ सिवान में लिया के जाता नहीं सिवान ले जाके सिवाने में राखब। का। ओइ जे 5 डिसमिल जमीन ले ले बानी मर्दे। हाँ कुल अच्छा हाथा सता मार के रेडी बा। जाए दीजिए चिंता मत करें हमारा के कहीं रखब न रहुआ तो हम खुशी से रह ले ही वो। देख इहे तहार बात सुन के हम तारा से बियाह कैनी ठीक न। तो आजकल के वैसन लड़की मेहरारू मिलत सारा पहले ही घर दुआर देखत कैसन घर दुआर बा बिल्डिंग वाला रही तबे बियाह शादी करिह स। हम इतना रहुआ से प्यार करीला न कि रहुआ हमरा के कांटों पर सुताइब न तो हम सुत जाई। अब देख माने ऐसन हमार प्यार बा कि तोहरा के कांट पर सुताइब है। रहुआ सही कहता नहीं लेकिन देखी जी हमरा के छोड़म ना न। अब देख छोड़ही के रही तो बियाह करे रहती मंदिर में तारा से। हमार न साथ कबू मत छोड़म। कबो ना छोड़ब सांस छूट जाइबा के साथ ना छूटी ई सोच के रख दिमाग में। ठीक है बाजी। देख का चलो पहले अस्थिर हो जाइल जा तब बोलल जी बतियावल जी ठीक न। तो सारा गांव में हमार दुश्मन के कमी नहीं खे। ठीक है बाजी। हुलला कह के चिचिया न सा। हाँ कैसे रहुआ गाँव में बना। आई दादा चोर के खेदाई देखबू तो तू घर छोड़ के भाग जेबू। अच्छा रहुआ बटले न मानी चले आओ। हमनी कहा चोर थोड़े आ जाई हन। अब चोर के माथा पर लिखल बा कि कहाँ जइह स कहाँ ना। हेने आओ हेने हे ये चीज आय कोई नहीं खे ना एजा केहू ना रही। हमनी के रहली न। बे तोहरे चलते कुंवारे पे अलगा हो गई। रहुआ हाँ आई हाथा सता मरवा के देख आओ हमनी के कुटिया देख। हो जी इस सारा बात कोनो तालाबा तोड़ के केवड़िया खुले छोड़ देले बा का। खुला ना रहला ना हो बंद रहेला ये। कोनो दोस्तन के देले हो खम चाबी। ओ अब ये नहीं याद पड़ल ह। लखुआ से बतौले रहनी कि चाबी एजे धैले बानी ईटा के नीचे तोप के आ ओकरे बुझाता कि काम उम लागल बा चैले बा पियले बा खैले बा ओका बुझाता हो जा लिटियो साला लगैले बा न स। अच्छा तो माना कह दे केहू ना आई जाइए जा। यही से का कुल करे करे ईटा क के हाँ हाँ पार्टी मनल बन सब गोइठा नहीं खुद देखत। अच्छा इजे कोई अइबो करला अब ना आई केहू। ओ कहियन ना न। अब देख रणुआ भणुआ रनी है तो बांडा आश्रम घोषित कैले रही के। अच्छा आय अब बैनर जौन छपाई रहा बंडा आश्रम वाला अब ओके पलट के दूसरा बनावे के पड़ी शादीशुदा आश्रम। अच्छा चली ठीक है बाजी। ऐसा हम कुटिया ही बनवा दिले है ना हाँ कि एसी कूलर ना लगावे के पड़ी एकदम घुस राज कर। रहुआ हमारा संग रहब ना तो ये जान ली कि हमरा एसी या कूलर के जरूरत नहीं खे। देख अभी मत कह कि कराकट ऊपर बा अल्वेस्टर बा एकरा पर हम एसी प्लांट लगावे वाला बानी। एगो पेड़ ह अच्छा लगा देबू ना भर घरे छेक लिही आ तनकियो से हवा आई एकदम झुरझुर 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 ठंडा ठंडा रही। बड़ा रहुआ दिमाग चलेला जी। अब देख अब एजा कुल हरे के व्यवस्था करे के पड़ी होल करवावे के पड़ी उ काहे खातिर। समरसेबुल करवाइब। अच्छा पानी की व्यवस्था। अब कहाँ जेबू पानी खातिर। ई तो बात सही कहतनी जी। देख ओहिमे ओढ़ाना बिछौना कुल व्यवस्था बा टाइट बा मैं झाड़ झूर के ठीक कैले रह आ हम तो कुछ खाए पिए वाला लेके आओ तनी। ठीक बा हाँ जाए ये हमनी के राजमहल ह। ठीक बा जाए पानी उनी लेके आए एकदम ठंडा बड़का बोतल में लेके आई फ्रिजवा के। ठीक बा तले देखी ताकि ना तले पोछ पाछ के ठीक रह गोड़ हाथ। अच्छा हाँ गोड़ धोए वाला बाल्टी में पानी होई ए जरा। हाय आहा अब का कही साला साझही के काले के खैले बानी जा भूख न लागल बा हमरो तो अपने हम पेट से जानत नहीं कि करो भूख लागल है बाकी का कहू लाजे ना कहत हुई। चली कचौड़ी या छोला या समोसा कुल लेके आवत नहीं आ 2 बोतल पानी ले ले ही चले दो
क्यों बा का रवि ए रवि ये क्यों नहीं खे के बा घर में चूड़ी बजता है रवि बैठो बैठा हाँ बैठो बैठो घरे वहाँ के नहीं की अच्छा रवि लिया बता ना ओ बहुत धोखेबाज दोस्त बा लेकिन हमनी के कहली ना बतैलसी हो क्या कहते जी पहले कोनो ऐसा दिन ना हो या कोनो ऐसा सामान ना हो जन मिल बाट के हमनी के ना खिले होखी जाए हम कुछ खा के तब ओकरा से बताओ खा के तब बताओ हम ले तो ओकरा के दिउ लिया तो हमरा के देव तरा और कहे का मतलब है कि मेहरारू लिया के बनन तो मेहरारू दिया बस हाँ तो क्या हमनी के माने मेहरारू ले लेबो तो ना दीबो अकेले खेती लेबो पागल वाला नानी जी पागल न हो गेल बनी कुल हमरा देख जाता अरुण चली हाँ वो तरवा वहाँ के दोस्त हनी हाँ कहिए के लिए आइल बा परसों तो ना रहलू का परसों ना रहलू ए जगह परसों सांझी के हनी साझी का सही अब बताओ कितना बेमान हो गइल बा ये खाली नहीं के बतावत कल भेटैले रहो तो देखने मुंह घुमा के चल गए साइड से काहे के बता दी बतावल जरूरी बा का हो जी तारा से ये खाली माने हमरा चिखा दी तारा हाथ के तो का हो जीत कौन चीज हां कौन चीज अरे ले वही देवे वाला चीज चाहे कुछ नीमन बाउर जना तक दरी दरे बड़ा का पेट धोके आ गल बड़ा हमर दुआरी कुछ कह तारू का हम काहे कही महाराज ना नु कहबो नत करी हो ना तो रबिया से कह देब हम का कि कुछ कहत रहलू हो खाना काम नहीं होई हाँ काम बा तो बोली रूमो चाहत ले बेरा रूमा में सब के हम कहाँ तेल भरे जाइबो तू हूँ राजी हो अब तो तू बटले बड़ू तो का टेंशन है बा इ माल मारवा आश्रम हो माल मारे के तो बात ना कोई नहीं है हाँ हमने के तो पार्टी के बात करत नहीं है जब मुर्गा काल बढ़ावे कर एकदम मुर्गा रहला तनी ले आइल जनी जतनी हौ लल की तो ललकी ले चाहे पियर की ले चाहे हरियर की ले ठीक हां इ घर ह घर ले बाहर जाके पार्टी मनावल करी रढ़ुआ रहन न तहिया मनावत रहन अब बियाह क के लेके आ गइलन त इ घर हो गइल बियाह क के लेल केकरा के हमरा के औरी के करा के तारा के का जाना तटे की ए मजाक करत रह, तू देखे में लागत रुके कर मेहरा हो तका जाना तक उनकर मरद हवनी उ हमर मेहरा कौन गांव घर के हित ना हो चाहे भौजाई जी पागल हो गल का हो ये मर तू कहां है तना उम्र के और कहां अभी लइका खैले पीले से न बानी देखा खातनी पानी पियतनी हां तो लागत है कि दिन रात खाते रहलू है ना एगो बात पूछी सच सच कहू नु का बोलो तू देखई में लागत है कि नहर के खइले पियले जरूर खैले पिए जाई हां यही से माने का कहला कि दिल बचपन के उम्र 56 के 55 के ऐसे नहीं हो गइल बा का सुना अपना मरद खातिर हम कैसे बानी बढ़िया बानी नहीं बात ठीक। सही कहतरू यही लो जन सम्मान खातिर उ अपन करे जा ये गइल तो चलो प्याज आज काटो ए जू हां जाना तक तार नौकर चाकर बनल बानी का अरे 2 पीस ले लीह ऐसन बात बना हां जैसे निकलो ठीक बा ठीक बा तारा से जे ना कुमार अंत आवत रह जा बैठत रह जा बतियावत रह जा चाहे जौन करतो को बजा और शादीशुदा हो गइलन अब डिस्टर्ब करे मत आवा ठीक बा हो चलो तनी कम नहीं खूब गरमा तू